nothing bro, I'm just having a random session. So Pirelli song by 1974 AD and it's all broken. Bro, I think I should have put this from where I can read the lyrics also. Yeah, now I can थोड़ा बहुत तो पढ़ पा रहा हूँ और मैं इधर भी आ सकता था. Now this part. Yeah. परेलीमा लुकाएर खान अङ्गालोमा बाँधिराख परेलीमा लुकाएर खान अङ्गालोमा बाँधिराख जान नदेऊ रोक नरोक उड्न नदेऊ आकाशको परी जस्तै मलाई बाँधेर राख तिम्रै मुटुमा यो त तिम्रै धड्कन हो साचेर राख तिम्रै आँखामा यो त तिम्रै सहारा हो बाँधेर राख तिम्रो मुटुमा यो त तिम्रै धड्कन हो साचेर राख तिम्रै आँखामा यो त तिम्रै सहारा हो मनभित्र साचिराख न आँखाभित्र अल्झाइराख मनभित्र साचिराख न आँखाभित्र अल्झाइराख रम्न नदेऊ तिम्रै आँखामा बस बस्न देऊ तिम्रै हृदयको ढुकढुकीमा बाँधेर राख तिम्रै मुटुमा यो त तिम्रै धड्कन हो साचेर राख तिम्रै आँखामा यो त तिम्रै सहारा हो परेलीमा लुकाएर खान अङ्गालोमा बाँधिराख परेलीमा लुकाएर खान अङ्गालोमा बाँधिराख. So the thing is bro, I can't sing in my actual voice, I mean in a louder or in high notes. Like this is my basic voice and this is like my actual voice also, but cause I'm introvert and it will be sound weird outside if I'll sing like so that's why now I'll check my vocals. I know this is too whack, like literally whack, cause परेलीमा लुकाएर खान अङ्गालोमा बाँधिराख परेलीमा लुकाएर खान अङ्गालोमा बाँधिराख बाँधेर राख तिम्रै मुटुमा यो त तिम्रै धड्कन हो साचेर राख तिम्रै आँखामा यो त तिम्रै सहारा हो जान नदेऊ रोक नरोक उड्न नदेऊ आकाशको परी
just of my life. Bro, I gotta do it from today. The coding shit and all. करना पड़ेगा, कॉपी चाहिए बस, और जितना हो सके. You'll see that shoot. सो जाना चाहिए शायद मुझे. I shit and asleep, I guess. Kishko party just like my life. Madeira raka. Peace out, man.